कि चूहा त बिल खोदेला हमरा त पहाड़ फाड़े के बा। कि चूहा त बिल खोदेला हमरा त पहाड़ फाड़े के बा। आए बेटा हम गोपालगंज जिला के हई, आके उखाड़ ले जौन तोरा उखाड़े के बा। तेरा बाप आया। जौन रंगदारी के भूत चढ़ल बा तू कुल उतार दियसन। कि जौन रंगदारी के भूत चढ़ल बा उ कुल उतार दियसन। इ जिला देवरिया के लइका हवसन, एकनी से उजरइबे त गांड फाड़ दियसन। कि अहिरन से जुड़ाए ने काहे कि जान ले इनन के लठिया में पोतल बा जहर। कि अहिरन से जुड़ाए ने काहे कि इनन के लठिया में पोतल बा जहर। अब भोसड़ी वाले अगर जो नजरिया उठा के टकले त दौड़ा दौड़ा के मारब, काहे कि हवे ये अहिरन के शहर। कि राजभर आई वही से जी ले आन बान शान से। कि राजभर आई वही से जी ले आन बान शान से। आ तनिका नजरिया तनी नीचे क के बात करसन। कि तनिका नजरिया तनी नीचे क के बात करसन ना तो पेल के मुआ देम तनिका पूरा खानदान के। निकल भोसरी के। कुछु ऐसन खास देहब हो, राजभर होई भीतरी ले धास देहब हो। राजभर होई भीतरी ले धास देहब हो। औकात के बात करते रे, औकात तोरे गड़िए में हूँ देम। कि औकात के बात करते रे, औकात तोरे गड़िए में हूँ देम। आ यादव जी के लइका हइये सरो, तोरे जिला में आके तोहर दुनू टंगरिए टूट देम। एगो पिस्टल का रख ले तोके घमंड हो गइल बा तोके। एगो पिस्टल का रख ले तोके घमंड हो गइल बा तोके। बेटा इतना गोली मारो तोहर खानदान पागल हो जाई रो रो के।